नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे लाहौर मां ख़बर ॾींदा हलूं त ज़मीन ऐं चंड जे वेझड़ाई सबबि सॼी दुनिया में 7 खां 9 फरवरी ते असनो मून ॾिठो पियो वञे, जेको हलंदड़ साल जो पहिरियों असनो मून आहे। हिन कुदरत जे अनोखे नज़ारे खे गुज़िरियल साल यानी 2019 में 19 फरवरी जे ॾींहुं ॾिठो वियो हो। असनो मून जे वक़्तु चंड आम ॾींहंनि जे चंड जे मुक़ाबले में वॾो ॾिसण में ईंदो आहे। असनो मून जे हवाले सां फ़ल्कियात जे माहिरनि जो चवणु आहे त हिन दौरान चंड ज़मीन जो 90% वेझो हूंदो आहे। फ़ल्कियात जे माहिरनि मूजिबि हीउ सिलसिलो जुमे जी शाम खां शुरू थियो आहे, जेको आचर जे ॾींहं जो 11 वॻे खां 12 वॻे जे दौरान पंहिंजे आफ़ताब ते हूंदो ऐं हीउ सूमर जी सुबुह ख़तमु थींदो। माहिरनि जो चवणु आहे त हीउ असनो मून 2020 जो सभ खां वॾो चंड मां हिकु आहे, जेको ख़ासि तौर ते उभरण ऐं लहण जे वक़्तु वॾो नज़र ईंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।